छत्तीसगढ़ सरकार के बहुप्रतीक्षित अउ महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना ब्लॉक स्तरीय मस्तूरी विकासखंड सीपत क्षेत्र के ग्राम जुहली अउ बनियाडीह म श्री कृष्ण के पूजा अर्चना अउ गोबर खरीदी करत हुए शुरुआत करे गइस। मुख्यमंत्री के ए सुराजी योजना ल लेके गांव के किसान मन म खुशी के माहौल देखे ल मिलिस। ग्राम जुहली अउ बनियाडीह म कार्यक्रम ल संबोधित करत हुए पूर्व विधायक दिलीप लहरिया अउ ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष राजेंद्र धीवर ह कहिस के गोधन न्याय योजना ले किसान मन लाभान्वित होही अउ चारावाह मन ल घलोक ए योजना के फायदा मिलही। सीएम भूपेश बघेल के ए योजना ले ग्रामीण अर्थव्यवस्था म सुधार होही अउ निश्चित ही गांव मन म रोजगार उपलब्ध होही। गोबर ले वर्मी कंपोस्ट के उपयोगिता ल घलोक बताइस। न्याय योजना के अंतर्गत पशुओं को लोगों में जो अपने घर में बांधने की, बांध के रखने की या उनको पालन करने की जो इंटरेस्ट खत्म हो रहा था, उसको वापस जगाने के लिए, साथ ही साथ लोगों को एक आय का स्रोत देने के लिए, जो पशुपालक हैं उनके लिए भी, और जो गोठान से जुड़े हुए स्व सहायता समूह की महिलाएं हैं उनको, और साथ में गोठान समिति को कुछ आमदनी प्रदान करने के लिए ये गोधन न्याय योजना का शुभारंभ किया गया है, जिसमें प्रति किलो 2 रुपये के हिसाब से सेमी सॉलिड या अर्ध ठोस गोबर को क्रय किया जाना है। जो गौ माता की बात करते हैं, और आपको भी मालूम है कि माननीय मुख्यमंत्री जी भूपेश बघेल ने आज जो निर्णय लेके आज जो कार्यक्रम हुआ गौधन न्याय योजना का, ये पूरे भारत में पहला राज्य है जहां गोबर की खरीदी होगी। और हमारे जो जानवर जो सड़क पे बैठे हैं, उनको लाने की व्यवस्था हो रही है और गौठान के माध्यम से हमारे उस समूह है, जहाँ पे समिति है, किसान के साथ साथ और लोग हैं जो गोबर ला के यहाँ पे बिक्री करेंगे। एकर बाद अतिथि अउ जनप्रतिनिधि मन जुहली म किसान मन ल कृषि स्पेयर पार्ट्स प्रदान करिस अउ बनियाडीह म पौधारोपण करिस। मस्तूरी जनपद अध्यक्ष सावित्री रामनारायण राठौर अउ कांग्रेस प्रवक्ता चित्रकांत श्रीवास कहिस के गौ माता बर ए योजना ल निकाल के सीएम भूपेश बघेल ह किसान मन के आंखी ले आंसू पोंछे के काम करे हे। गौ माता के सेवा करना हम सब के पहली कर्तव्य ए। वक्ता मन गांव के विकास अउ ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूत बनाए बर रासायनिक खाद ला छोड़ के अब जैविक खाद के उपयोगिता ला बढ़ावा देहे के घलोक बात कहिस। ये गोधन न्याय योजना आज पूरा प्रदेश में शुभारंभ हुआ है और हमारे सम्माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल साहब जी का ये योजना आज इतना हर्षोल्लास के साथ हरेली पर्व मनाया जा रहा है। चूँकि महिलाएं और समूह के द्वारा गौठान में गौ माता के द्वारा जो गोबर है, उनके द्वारा एकत्रित कर 2 रुपये किलो में खरीदा जाएगा। इससे पूरा देश में और चर्चा हो रहा है। हमारे मुख्यमंत्री बघेल साहब जी का जो योजना है, बहुत ही सराहनीय योजना है। इस योजना से भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, उनके नेता का बोलती बंद हो चुका है, इसलिए कि आम जनता इसमें लाभान्वित होंगे। आज सरकार की जो योजना, बहुत बढ़िया योजना है और ये योजना से सबको लाभ होगा। और उसके साथ साथ क्या है, हमारे जितने भी गौठान में जितने भी गाय, सब सुरक्षित रहेंगे और उसके साथ जो खाद बनेंगे, किसान भाई के लिए बहुत सारा लाभ है। और बाकी विपक्षी पार्टी जो भी बोले, इससे तो नहीं है हमारे, हम जो भी कांग्रेस पार्टी है और हमारे भूपेश सरकार जी काम कर रहे हैं, पूरा जनता के हित में काम कर रहे हैं, है ना। और पूरा लाभ ही लाभ है इसमें। और हरेली के तिहार की सबको शुभकामनाएं देते हुए हमारे गौठान के जो आयोजन किए गए हमारे सरकार द्वारा, ये बहुत अच्छी आयोजन है। ए मौका म सभापति जिला पंचायत बिलासपुर राहुल सोनवानी, जनपद उपाध्यक्ष नितेश सिंह, सरपंच त्रिभुवन पोर्ते, महेंद्र कश्यप, प्रवक्ता चित्रकांत श्रीवास सहित सब्बो कांग्रेस कार्यकर्ता अउ ग्रामीण मन उपस्थित रहिन। हमर योजना खोलिस हे भूपेश सरकार ह, ओकर से हम बहुत खुश हन। हमन गांव के जो महिला हे, हमर समूह मन, हमला रोजगार मिलत हे, जो खाद, वर्मी खाद बनात हन, एकर से हमला लाभ मिलिस हे। हमन पहली का करत रहा गोबर के? गोबर के पहली तो कुछ हमन ध्यान नहीं देत रहेन गांव वाला मन। ओतका, अब ओला हमन बीन के सकेल के हमन वर्मी खाद बनात हन। हमला जो रोजगार मिलिस हे, बताइन हे सरकार मन के ऐसे खातू बनावा, वर्मी खाद बनावा, कंपोस्ट खाद बनावा। अच्छा लगिस हे हमन ला। अउ जो हम बनाए हन ना, त हमन ला फायदा भी मिलिस हे। हमन का कथे, बीन के ओला अब खातू बना के हमन ला बेच भी धारे हन, हमला ओकर फायदा मिलिस हे। अब देखना ए हे कि नरवा, गरुवा, घुरवा, बारी के अंतर्गत प्रदेश सरकार ए महत्वाकांक्षी योजना ह धरातल म आए के बाद कतना कन किसान मन बर लाभकारी होवत हे या नहीं। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।